बड़ी भाग मानुष तन पर कब पावा मवेशी होकर गोबर पमार होता आ तू किशमिश काजू मोना का खाता रहो आ तार गोबर देख लोग कहता कौन सरवाई जी मार दिल बा कहा तार कर्तव्य निमन बाहू बा यही से तुलसी बाबा जी कपड़ा को यही से देखी नु चाचा इंसान एगो चलल पता लगो जो दुनिया सबसे नीच कौन है ये दुनिया में सबसे नीच कौन है पता लगाते लगाते गोल तो कहीं ना पकड़ाई तले एगो गांदा पर लात पड़ गई जब लात पड़ल तो करस कि सबसे गांदा है बात भाला बसाता रे तो गांदावा कहलस कि हम गांदा नहीं कि तू बड़ो हम तो रहनी ऊ है तू बना दे लगू है तारा ना भीतर गई रहती आ ना तू पीस के बहरी फेंकले रहता देख ली यही से कबीर दास कह दे रहे इंसान कुत्ता है लोग विरोध कर रहे जो कबीरवा पगला गइल बा आदमी के कुकुर कहता कहनी का हम पगलाई नहीं लोग कहे कबीर बाबा कहतर के आदमी कुत्ता हो कहले कि यही कति हमारा मठिया पाइल बन लो एगो थरिया में सेव संतरा छिलवौले एगो कुकुर के बुलौले कहले जे खो कहता जे ना खाए तब पूछल कबीर दास बाबा एक मतलब तो देखो कुकुर कहता कि जे ना इंसान के खाए वाला हो इंसान के सामान हम ना खाए बताई तो कुकुर फल नहीं के खात जे आदमी के बनावल बा आज जब मांस मदिरा में धराइल तो खाए लगल तो कुकरा कलस के यही से आदमी कुकुर बा जे ए लोग के जोगाड़ हमनी के ना खाइले सो हमनी के जोगाड़ी सप्लाई को देता हाँ जी फिर हमरा बबुआ गोपाल राय जी अब एगो छठ गा दे एगो भैरवी गा दे।